हम तूफान लाल यादव पूरा भोजपुरिया श्रोता समाज के पैर छू के गोड़ लागतनी, प्रणाम करतनी। सारा भारतवर्ष हमनी के भोजपुरी समाज जौन भी कलाकार बनी जा भाई बहन सब लोग दिल से दुआ कइले बा, सब लोग सहयोग कइले बा, सब लोग के अथक प्रयास से आज दिखतनी, दू शब्द बोलतनी। तेमे सबसे बड़ा योगदान रउरा सबनी के बा, श्रोता समाज से ले कलाकार संग सब लोग, मतलब कि ऐसा नहीं है कि वो अछूता बा, थोड़ ढेर सब कोई दुआ कइले बा, सहयोग कइले बा, तब आज जिंदा बानी, लौकतानी। तो रउरा सब के जिंदगी भर हम भारी रहम, आगे जिंदगी देले बन जा, खुश अतना भाई बन जा, अतना खुशी से फोन करने जा, अच्छा लागेला। तो हमनी के वो कलाकार हैं जा, हमनी का कर सकिने जा, रउरा सब के मनोरंजन कराइम जा, दू शब्द गाइम जा, हंसाइम जा। तो आगे अपन प्रोजेक्ट अब आवे चालू हुई, नया एगो चैनल बनल है, ओकरे पाई जोना पे वीडियो रही। चैनल के नाम है तूफानी लाल यादव हिट्स। तूफानी लाल यादव हिट्स के जितना भी हमारा के दिल से दुआ देवे वाला बन जा, दिल से माने वाला भाई बन जा, तो वो चैनल से जुड़म जा, तूफानी लाल यादव हिट्स से। अच्छा अच्छा प्रोजेक्ट डालम, कोशिश ये करम कि अच्छा प्रोजेक्ट आवे जो लोग सब के मतलब कि मनोरंजन दे पावे। कुछ में गलती हुई, कुछ खामियां हुई तो कमेंट करम जा, चाहे नंबर हमार वो प्रोजेक्ट पर रहेला, फोन कर देम जा, ओकरा के हमनी के सुधारे के प्रयास करम जा। फिर से सब समाज के गोड़ लागत जा, प्रणाम करते जा।